हाँ तो भैया लोग नमस्कार। तो दूध फाट के खीर हो गई कि दूध फाट के खीर हो गई। आ डॉक्टर साहब ऐसा न सुई देहले कि हमारा तो बवासीर हो गई। तो मैंने बुझ जाइए भैया लोग, हम तो ससुरा बुखार के दवाई करावे गइल रही, बाकी डॉक्टर साहब जब से भैंसा वाला सुई देले बाड़े हमारा तब बवासीर के शिकायत हो गइल बा। का बताई ससुरा ई तो झोला छाप डॉक्टर हमारा के कुआरे में बेकार बना देले। मैंने बुझ जाइए भैया लोग कहेला कि डॉक्टर भगवान के रूप होले, बाकी ये झोला छाप डॉक्टर ई तो यमराज के रूप बाड़े। मैंने कहा कोही कब केकरा के ऐसा सुई दे दी है कि वही जो दाँत चियारती हैं। का कहीं ये भैया अपना देश में पढ़ल लिखल बुझ जाए कि बहुत कम डॉक्टर बाड़े, बाकी झोला छाप हर चौराहा पर अपन दुकान कऽ के बैठल बाड़े। अरे बाप रे बाप, ई झोला छाप भैया लोग के दवा खा के कितना लोग तो सुधर जाता, बाकी कितना लोग ऊपर चल जाता। अरे का गजब के लोग मार्केट बनौले बाड़ा लोग। अरे बुझ जाए कि नीमन से सुई लगावे के ढंग नहीं के आवत, बाकी हेते चका बिल बनावे के ढंग फटाक दिया जाता। हम ई झोला छाप डॉक्टर भैया लोग के शिकायत नहीं करत, ई तो हम एगो सच्चाई बतावतानी। मने जान जाई कि का मजाल कि ये भैया लोग के लगे कौनो बीमारी के दवा ना होके। बिल्कुल ना, बुझ जाई। अरे जितना A to Z बीमारी बा सब दवा ई झोला छाप डॉक्टर को लगे मौजूद बा। इतना दवा बीरो करत करत इनको लोग के एक्सपीरियंस हो गइल बा कि रोगी ना रोगिए के जड़ से खत्म कर देला लोग। एक तरफ से देखी तो बड़ी फायदा बा। अरे बड़का हॉस्पिटल में जाता एगो सुई लगावे के 100 रुपया लागेला, बाकी ई लोग 10-20 रुपया खर्चा पानी दिया जाला नु तो लगा देला लोग। और आजकल तो एगो नया फैशन आ गइल बा। पहले देखत रहनी कि गाँव में संपापड़ी घूम घूम सरफ घूम घूम आ खाए पिए वाला घूम के बेचात रहल, बाकी आजकल देख ली डॉक्टरों साहब स्कूटी लेके आ गाँव के चक्कर लगावत तनी। हाँ, लोग के हॉस्पिटल में जाए से पहले ही खुदे द्वार पर पहुँच के आ दवा पानी इलाज कर देता रे, आदमी चकाचक हो जाता। बाकी कबो कबो सुइया कुछ जगह लगा देता रे नु, उहे तरी बाउर होता। चार फूल के हेते जाओ गुलौरा नियर हो जाता।